जगदादिमनादिमजं पुरुषं शरदम्बरतुल्यतनुं वितनुं धृतकञ्जरथाङ्गगदं विगदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं कमलाननकञ्जरतं विरतं हृदि योगिजनैः कलितं ललितं कुजनैः सुजनैरलभं सुलभं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मुनिवृन्दहृदयस्थपदं सुपदं निखिलाध्वरभागभुजं सुभुजं हृतवासवमुख्यमदं विमदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं हृतदानवदृप्तबलं सुबलं स्वजनास्तसमस्तमलं विमलं समपास्तगजेन्द्रधरं सुदरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परिकल्पितसर्वकलं विकलं सकलागमगीतगुणं विगुणं भवपाशनिराकरणं शरणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मृत्युजन्मजराशमनं कमनं शरणागतभीतिहरं दहरं परितुष्टरमाहृदयं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं सकलावनिबिम्बधरं स्वधरं परिपूरितसर्वदिशं सुदृशं गतशोकमशोककरं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मथितार्णवराजरसं सरसं प्रथिताखिललोकहृदं सुहृदं प्रथिताद्भुतशक्तिगणं सुगणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परमाष्टकमेतदनन्यमतिः पठति हतु योनिशमेव नरो लभते खलु विष्णुपदं सपरं जगदादिमनादिमजं पुरुषं शरदम्बरतुल्यतनुं वितनुं धृतकञ्जरथाङ्गगदं विगदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं कमलाननकञ्जरतं विरतं हृदि योगिजनैः कलितं ललितं कुजनैः सुजनैरलभं सुलभं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मुनिवृन्दहृदयस्थपदं सुपदं निखिलाध्वरभागभुजं सुभुजं हृतवासवमुख्यमदं विमदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं हृतदानवदृप्तबलं सुबलं स्वजनास्तसमस्तमलं विमलं समपास्तगजेन्द्रधरं सुदरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परिकल्पितसर्वकलं विकलं सकलागमगीतगुणं विगुणं भवपाशनिराकरणं शरणं
प्रणमामि रमाधिपतिं तमहं मृत्युजन्मजराशमनं कमनं शरणागतभीतिहरं दहरं परितुष्टरमाहृदयं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं सकलावनिबिम्बधरं स्वधरं परिपूरितसर्वदिशं सुदृशं गतशोकमशोककरं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मथितार्णवराजरसं सरसं प्रथिताखिललोकहृदं सुहृदं प्रथिताद्भुतशक्तिगणं सुगणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परमाष्टकमेतदनन्यमतिः पठति हतु योनिशमेव नरो लभते खलु विष्णुपदं सपरं जगदादिमनादिमजं पुरुषं शरदं वरतुल्यतनुं वितनुं धृतकञ्जरथाङ्गगदं विगदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं कमलाननकञ्जरतं विरतं हृदि योगिजनैः कलितं ललितं कुजनैः सुजनैरलभं सुलभं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मुनिवृन्दहृदयस्थपदं सुपदं निखिलाध्वरभागभुजं सुभुजं हृतवासवमुख्यमदं विमदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं हृतदानवदृप्तबलं सुबलं स्वजनास्तसमस्तमलं विमलं समपास्तगजेन्द्रधरं सुदरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परिकल्पितसर्वकलं विकलं सकलागमगीतगुणं विगुणं भवपाशनिराकरणं शरणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मृत्युजन्मजराशमनं कमनं शरणागतभीतिहरं दहरं परितुष्टरमाहृदयं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं सकलावनिबिम्बधरं स्वधरं परिपूरितसर्वदिशं सुदृशं गतशोकमशोककरं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मथितार्णवराजरसं सरसं प्रथिताखिललोकहृदं सुहृदं प्रथिताद्भुतशक्तिगणं सुगणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परमाष्टकमेतदनन्यमतिः पठति हतु योनिशमेव नरो लभते खलु विष्णुपदं सपरं जगदादिमनादिमजं पुरुषं शरदं वरतुल्यतनुं वितनुं धृतकञ्जरथाङ्गगदं विगदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं
कमलाननकञ्जरतं विरतं हृदि योगिजनैः कलितं ललितं कुजनैः सुजनैरलभं सुलभं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मुनिवृन्दहृदयस्थपदं सुपदं निखिलाध्वरभागभुजं सुभुजं हृतवासवमुख्यमदं विमदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं हृतदानवदृप्तबलं सुबलं स्वजनास्तसमस्तमलं विमलं समपास्तगजेन्द्रधरं सुदरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परिकल्पितसर्वकलं विकलं सकलागमगीतगुणं विगुणं भवपाशनिराकरणं शरणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मृत्युजन्मजराशमनं कमनं शरणागतभीतिहरं दहरं परितुष्टरमाहृदयं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं सकलावनिबिम्बधरं स्वधरं परिपूरितसर्वदिशं सुदृशं गतशोकमशोककरं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मथितार्णवराजरसं सरसं प्रथिताखिललोकहृदं सुहृदं प्रथिताद्भुतशक्तिगणं सुगणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परमाष्टकमेतदनन्यमतिः पठति हतु योनिशमेव नरो लभते खलु विष्णुपदं सपरम् जगदादिमनादिमजं पुरुषं शरदं वरतुल्यतनुं वितनुं धृतकञ्जरथाङ्गगदं विगदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं कमलाननकञ्जरतं विरतं हृदि योगिजनैः कलितं ललितं कुजनैः सुजनैरलभं सुलभं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मुनिवृन्दहृदयस्थपदं सुपदं निखिलाध्वरभागभुजं सुभुजं हृतवासवमुख्यमदं विमदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं हृतदानवदृप्तबलं सुबलं स्वजनास्तसमस्तमलं विमलं समपास्तगजेन्द्रधरं सुदरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परिकल्पितसर्वकलं विकलं सकलागमगीतगुणं विगुणं भवपाशनिराकरणं शरणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मृत्युजन्मजराशमनं कमनं शरणागतभीतिहरं दहरं परितुष्टरमाहृदयं सुकरं प्रणमामि
रमाधिपतिं तमहं सकलावनिबिम्बधरं स्वधरं परिपूरितसर्वदिशं सुदृशं गतशोकमशोककरं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मथितार्णवराजरसं सरसं प्रथिताखिललोकहृदं सुहृदं प्रथिताद्भुतशक्तिगणं सुगणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परमाष्टकमेतदनन्यमतिः पठति हतु यो निशमेव नरो लभते खलु विष्णुपदं सपरम् जगदादिमनादिमजं पुरुषं शरदं वरतुल्यतनुं वितनुं धृतकञ्जरथाङ्गगदं विगदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं कमलाननकञ्जरतं विरतं हृदि योगिजनैः कलितं ललितं कुजनैः सुजनैरलभं सुलभं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मुनिवृन्दहृदयस्थपदं सुपदं निखिलाध्वरभागभुजं सुभुजं हृतवासवमुख्यमदं विमदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं हृतदानवदृप्तबलं सुबलं स्वजनास्तसमस्तमलं विमलं समपास्तगजेन्द्रधरं सुदरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परिकल्पितसर्वकलं विकलं सकलागमगीतगुणं विगुणं भवपाशनिराकरणं शरणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मृत्युजन्मजराशमनं कमनं शरणागतभीतिहरं दहरं परितुष्टरमाहृदयं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं सकलावनिबिम्बधरं स्वधरं परिपूरितसर्वदिशं सुदृशं गतशोकमशोककरं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मथितार्णवराजरसं सरसं प्रथिताखिललोकहृदं सुहृदं प्रथिताद्भुतशक्तिगणं सुगणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परमाष्टकमेतदनन्यमतिः पठति हतु यो निशमेव नरो लभते खलु विष्णुपदं सपरम् जगदादिमनादिमजं पुरुषं शरदं वरतुल्यतनुं वितनुं धृतकञ्जरथाङ्गगदं विगदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं कमलाननकञ्जरतं विरतं हृदि योगिजनैः कलितं ललितं कुजनैः सुजनैरलभं सुलभं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मुनिवृन्दहृदयस्थपदं सुपदं
निखिलाध्वरभागभुजं सुभुजं हृतवासवमुख्यमदं विमदं प्रणमामि रमाधिपतिं तमहं हृतदानवदृप्तबलं सुबलं स्वजनास्तसमस्तमलं विमलं समपास्तगजेन्द्रधरं सुदरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परिकल्पितसर्वकलं विकलं सकलागमगीतगुणं विगुणं भवपाशनिराकरणं शरणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मृत्युजन्मजराशमनं कमनं शरणागतभीतिहरं दहरं परितुष्टरमाहृदयं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं सकलावनिबिम्बधरं स्वधरं परिपूरितसर्वदिशं सुदृशं गतशोकमशोककरं सुकरं प्रणमामि रमाधिपतिं तमहं मथितार्णवराजरसं सरसं प्रथिताखिललोकहृदं सुहृदं प्रथिताद्भुतशक्तिगणं सुगणं प्रणमामि रमाधिपतिं तमहं परमाष्टकमेतदनन्यमतिः पठति हतु यो निशमेव नरो लभते खलु विष्णुपदं सपरम्।